आज हमनी के कुछ विटामिन के बारे में बात करब जा जवन हर महिला खातिर बहुत जरूरी बा। 1. फोलेट फॉलिक एसिड। फॉलिक एसिड औरत खातिर सबसे महत्वपूर्ण विटामिन ह जवन माँ बने के योजना बनावत बाड़ी भा गर्भवती बाड़ी। फॉलिक एसिड शरीर में डीएनए अवुरी आरएनए बनावे में मदद करेला। इहे ना इ गर्भ में बढ़े वाला बच्चा में न्यूरल ट्यूब डिफेक्ट्स, रीढ़ के हड्डी अवुरी दिमाग के समस्या के रोके में भी मदद करेला। सिर्फ गर्भावस्था खाती ना फॉलिक एसिड हर महिला खाती फायदेमंद होखेला, काहे कि इ दिल के स्वास्थ्य में सुधार करेला, हड्डी के मजबूत राखेला अवुरी मानसिक स्वास्थ्य में भी सुधार करेला। पालक, हरियर पत्ता वाला सब्जी, शतावरी, साइट्रस फल, तरबूज, अंडा आ बीन्स में फोलेट बहुत मात्रा में पावल जाला। तह सबके अपना खानपान में शामिल करी। 2. विटामिन ई। अब विटामिन ई के बात कइल जाए। ई महिला लोग के बाल के बढ़े में मदद करेला अवुरी माथा के हाइड्रेटेड राखेला, जवना से बाल गिरला के समस्या कम हो जाला। एकरा अलावे ई महिला के हार्मोनल संतुलन बनावे में भी फायदेमंद होखेला। एकरा से पीएमएस, प्रीमेंस्ट्रुअल सिंड्रोम के लक्षण ठीक हो सकता, जवन की मूड स्विंग अवुरी एंठन जैसन समस्या के कम कर देवेला। हमनी के कॉड लिवर ऑयल, हेजलनट, पीनट बटर, बादाम अवुरी गेहूं के बीज से विटामिन ई मिलेला। तई सब चीज जरूर खाई। 3. विटामिन सी। अब विटामिन सी के बात कइल जाए, जवना के एस्कॉर्बिक एसिड भी कहल जाला। ई महिला के त्वचा खाती बहुत फायदेमंद बा, काहे कि ई शरीर में कोलेजन बनावे में मदद करेला। इतने ना, विटामिन सी त्वचा के फ्री रेडिकल्स से बचावेला अवुरी एकरा के चमकदार अवुरी युवा बनावेला। एकरा अलावे ई पिगमेंटेशन, धूप के नुकसान अवुरी त्वचा के सुस्त होखे जैसन समस्या के भी कम करेला। विटामिन सी आयरन अब्जॉर्प्शन में भी सुधार करेला, जवन की महिला में एनीमिया के समस्या से राहत देवे में मदद करेला। ब्रोकोली, अंगूर, कीवी, संतरा, शिमला मिर्च, आलू, स्ट्रॉबेरी अवुरी टमाटर विटामिन सी के बढ़िया स्रोत हा। ऐसे इस सब चीज के अपना आहार में शामिल करी। इस स्वस्थ खाद्य पदार्थ के खइला के बाद भी यदि आपके कवनो विटामिन चाहे खनिज के कमी बा, तो डॉक्टर से सलाह लेला के बाद अपना आहार में मल्टीविटामिन के शामिल करी। अगर रउआ सब के ही वीडियो पसंद आइल तो लाइक, शेयर आ सब्सक्राइब करी।